माता खल्लारी के जबरदस्त चमत्कार दिखात हूँ आप मन ला। ये जो पत्थर दिखत हे, ये हरे डोंगा पत्थर, जे हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर फिर से एक नए ब्लॉग वीडियो में। और आज मैं आप मन ला ले चलथों संगवारी हो भीम खोज खल्लारी, जे हा महासमुंद जिला में पड़थे। भीम खोज खल्लारी में संगवारी हो महाभारत के समय के कुछ कुछ तथ्य अभी भी मौजूद है। त ले चलथों संगवारी हो आप मन ला अपन भीम खोज खल्लारी। त बने रहो वीडियो में संगवारी हो, कंटिन्यू। अब चलथन सीधा भीम खोज खल्लारी। अभी हमन निकल गए हन ये महासमुंद से बागबाहरा जाए के रूट में। हमन पहुंच गए हन संगवारी हो, ये दे भीम खोज, भीम खोज दे में वहाँ दे मंदिर दिखत हे, वहाँ ले चलहूँ आप मन ला भीम मेन द्वार कना। अउ ये हरे संगवारी हो मेन द्वार भीम खोज खल्लारी जाए के। संगवारी हो, फाइनली मैं अभी पहुंच गए हों भीम खोज खल्लारी, अउ मोर साथ साथ एक मामा जी हे, जे हा इहाँ पूरा डिटेल से जानकारी बताही कौन कौन से जगह हे तेला। पार्किंग कर रहे हन बाइक ला, अब चलथन कंटिन्यू वीडियो में, आप मन बने रहो, आप मन ला दर्शन करवात हों खल्लारी माता से। इहाँ राइट साइड में संगवारी हो सब मार्केटिंग वगैरह लगे हे, प्रसाद वाला नारियल हे। अउ अभी संगवारी हो हमन ला लगभग 842 सीढ़ी चढ़े ला पड़ही, जेमे हमन ह 36 सीढ़ी एदे चढ़ चुके हन। अउ सीढ़ी के जस्ट राइट साइड में संगवारी हो एदे शंकर भगवान के मूर्ति बनाए हे, जो जबरदस्त हे। अउ थोड़ा दूर चढ़े के बाद एक ठो बजरंग बली के पंचमुखी वाला मूर्ति बनाए हे राइट साइड में। वो अभी ये सब दुकान काउंटर बने बने हे, जे मन हा नवरात्रि के समय लगथे एमे सब दुकान मार्केटिंग। अउ अभी हमन हा लगभग 700 सीढ़ी चढ़ चुके हन। ओकर बाद एती आप मन देख सकत हो संगवारी हो, एक छोटे से मंदिर हे अउ लिफ्ट वगैरह बने हे, जे हा सीढ़ी चढ़ के नहीं आ सके ओकर मन बर सुविधा हे। और वहाँ नीचे से आथे लिफ्ट, लिफ्ट वाला भी सुविधा हे यहाँ। और अभी ये बंद हे, काबर कि ये जो चंडी खल्लारी अउ माता देवी मन के ज़्यादा मंदिर रथे, वो अधिकतर नवरात्रि के समय ज़्यादा भीड़ भड़ाका रथे, उही समय खुलथे मन ह। त बने रहो संगवारी हो कंटिन्यू। अब चलथन मंदिर के तरफ आगे। तो अभी संगवारी हो हमन लगभग पूरा सीढ़ी कंप्लीट कर चुके हन अउ फाइनली ये आप मन देख सकत हो, ये सामने जो दिखत मंदिर वही हरे माँ खल्लारी मंदिर। तो खल्लारी माता जाए से पहले आप मन ला राइट साइड में देखे बर मिलही गणेश भगवान के मंदिर। ये दे। तो चलो आप मन ला दर्शन करा लेत हों। ये गणेश भगवान हे जे मस्त हे। जो मेन द्वार हे संगवारी हो, वही आ चुके हों अभी मैं हा खल्लारी माता के ये दे। और यहीं से मेन मंदिर जाबो। ये नीचे के व्यू आप मन देख सकत हो, बड़े बड़े चट्टान वगैरह हे सब। और ये मेन मंदिर हे खल्लारी माता के। अउ अभी संगवारी हो आप मन ला दर्शन करा चुके हों मैं खल्लारी माता के। अउ ये हरे मेन मंदिर खल्लारी माता के, जिहाँ आप मन ला अभी दर्शन कराए हों खल्लारी माता के। अब मैं आप मन ला ले चलत हों माँ दंतेश्वरी मंदिर, जे हा ये गुफा साइड लिखा हे, दे ये साइड जाना हे हमन ला। दे, ये दे एक और माता हे। अब ये ग्राउंड हरे, अउ ये ज्योति कक्ष हे, जे हा नवरात्रि के समय जोत जलाथे इहाँ लोगन मन हा, श्रद्धालु मन हा। चल रही, चलथन। ते संगवारी हो, आप मन देख सकत हो चट्टान ला। घूमे के। ये यही साइड हे भीम पाँव। हाँ, अउ हाँ, हाँ। हाँ, धन्यवाद। एला आप मन देख सकत हो संगवारी हो, पूरा ये जो जाए के रास्ता हे वो ह, अउ मोटा आदमी सच में ये साइड से नहीं आ सके संगवारी हो। ये सब पर्वत पहाड़ के बीच में हे। अउ माँ दंतेश्वरी मंदिर जाए के रद्दा हे। जैसे जैसे आप मन ला दिखात हूँ वैसे वैसे यहाँ आहू, त सेम वही रास्ता में ही जाना है आप मन ला। आप मन देख सकत हो संगवारी हो, ये जो बड़े जन चट्टान दिखत हे, मेन मंदिर यही साइड से आए हन अभी। अउ माँ दंतेश्वरी गुफा हरे ये ह, जेमे आप मन ला ले चलथों। बैग पकड़े हों, थोड़ा नीचे होके जाए ल पड़त हे। अउ ये पत्थर के बीचों बीच हन अभी हमन ह, अउ ये दे साइड से आए हों। अउ ये हरे संगवारी हो माता दंतेश्वरी। ओकर जस्ट हमन ए साइड से आए हन संगवारी हो। अब हमन ला सीधा आगे जाना है राइट साइड। अउ अब मैं आप मन ला ले चलथों संगवारी हो भीम पांव, जेमे महाभारत के, बहुत पहली महाभारत के तथ्य मन अभी भी मौजूद है, जैसे भीम पांव है अउ माता द्रौपदी खाना बनाए वो भी चूल्हा मौजूद है। अउ ये दे शेर गुफा भी है, शेर गुफा बने है जेमे शेर के मूर्ति रखे है। ये दे। अउ अभी मैं पहुंच गए हूँ संगवारी हो फाइनली भीम पांव जगह, जे मेर आप मन ला दिखात हों, ये दे तीनों भीम पांव हरे, जेमे अज्ञातवास के समय एमन ह, भीम मन ह सब खाना वाना बनात रहिस चूल्हा, अउ आगे आप मन ला देखे बर मिलही। पहली ये भीम पांव ला आप मन देख सकत हव, ये दे जे बहुत गहरा है, अउ ये दे एक ठो पांव है संगवारी हो, जे बहुत ज्यादा गहरा है, कुआं जैसे। ये तीन ठो हाबे। अउ अब आप मन ला ले चलथों मैं हा चूल्हा जे, अउ ये हरे भीम चूल्हा, ये लिखा है जे ह मिट गए हे। अउ अब मैं आप मन ला ले चलथों डोंगा, जे हा यही साइड जाए ल पड़ही हमन ला, जो भीम पांव है वही, जे मैं राइट साइड के तरफ जाबो, ये साइड। अउ यहाँ खल्लारी में भी संगवारी हो आप मन ला देखे बर मिलही बहुत सारा मतलब प्राकृतिक दृश्य, जेमे आप मन देख सकत हो ये पत्थर वगैरह है, अउ वो साइड पूरा डोंगरी दिखत हे, जे पहाड़ पर्वत के। अउ थोड़ा दूर अउ बचे हे, दे लिखा है डोंगा पत्थर रास्ता। अउ अभी संगवारी हो हमन पहुंच गए हन एदे डोंगा पत्थर में, जेला आप मन देख सकत हव, एक छोटे से पत्थर के सहारा में ही हाबे ओहा। अउ एदे राम भगवान के मूर्ति हे। अउ ये हरे डोंगा पत्थर। अउ ये डोंगा पत्थर कैसे माढ़े, आप मन जरूर से कमेंट में बताहू संगवारी हो कि ये साइड ज़्यादा वजन हे, अउ जबकि कामे माढ़े हे तेला आप मन देख सकत हव, एदे पूरा पूरा भी नहीं माढ़े हे। ये देख, दो ठन पत्थर के सहारा में बस टिके हे हा। अउ दे एकर जस्ट सामने में राम भगवान के मूर्ति बनाए हे। डोंगा पत्थर के जस्ट बाद संगवारी हो, ए जगह हे डमरू पत्थर, जेला आप मन देख सकत हो एदे। माता खल्लारी मंदिर के बाद संगवारी हो, अब मैं आगे हूँ नीचे में, जेमे एक मंदिर अउ बचे हे, जिहाँ आप मन ला ले चलथों। अउ ये जो मंदिर नवा बनत संगवारी हो, वो हरे माता खल्लारी के। ये कौन से मंदिर हे दाई? मतलब खल्लारी माता बहिनी। अउ ये मंदिर हरे संगवारी हो खल्लारी माता के बहिनी के। त आप मन ला ले चलथों अंदर मंदिर के। अउ अभी निर्माण होत संगवारी हो, ये काफी जबरदस्त हे। खल्लारी मंदिर आहू त आप मन ह जरूर से आ जाहू, ये मंदिर वही जस्ट सामने में हे। अउ ये हरे माता खल्लारी के छोटे बहिनी। आज के ब्लॉग वीडियो संगवारी हो बस यही एंड करथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग वीडियो में। अउ मोर वीडियो के माध्यम से आप मन ला थोड़ा सी भी जानकारी मिलिस होही त प्लीज वीडियो ला एक लाइक करके चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर दो। त बाय बाय संगवारी हो, राधे राधे।